तुमड़ा पनभरा पनभरा और चालीसों पड़हा गही नंग्है जे एकता गही शक्ति खूंटा नू नक्का होरमत जुमुरकर। अभी तो खींचने के लिए आए हैं। इसको बताओ। सौंसे राजी इन्ना नहीं, नहीं हट रहे। चंदो बीड़ी लेखे पिलचा लगी रई और नाम होरमत अयंग बंग भाई बहन बगर साथ साथ जय धर्मेस। जय धर्मेस। जैसे कार्तिक महीना की परिमा उल्ला घूम घूम के बनाए। मैं तो टच कर लिया। घूम घूम के बनाए। मैं तो टच करता हूँ, घूम घूम के। और घुमा, घुमा। ऊपरे करता हूँ। भाई बहन बगन जो उपवास उजास नोरादर, होरमा बारी बारी ती एका हूँ मल्ला कमकरना, हर उल्ला भर माखा को नंगा गे नेला गुट्ठी, इदिन नंगा गे सुखरना रई, जिया ती भोगना। इधर भी चला। एका हूँ दुख की रात ये मल्ला मन्ना। नमा आलर गे सुख और शांति रहता है। होरमा गे पूर्ति ननो आसे आयो, नंगा गे होरमा गे पूर्ति ननो। एन्नेम नंगा पुरखर गही दव डहरे एदचका, नंग नेखय हूँ मल बेगड़ादत, नंग होरमा गे कामदत, और होरमा गे कामदत, परदो रहने के नंग जीवन नंदत। नंग होरमा चिपके, चिपके तो उसमें ये चीनी में हलो माले गिरी। हाँ। संगे संगे बरदत। एन्ने लेके नंगा पुरखर नंगा दव डहरे एदचा। इन्ना ती नंगा दव पूजा मंजा, औंगे होरमर दी तंगआ तंगआ जिया नू, तंगआ तंगआ एड़पा पल्ली गे, खंड खंडर गे, अयंग बंग गे, भाई बहिनर गे, होरमर दी मन ती दव लेके सुमरार के, और इसमें के लिए जब कालोर, तो निम्है मन मन्ना नलख हूँ मनो, एन्ने लेके इस्ते निमा गे होरमर गे आशीर्वाद और कृपा। ये दिन नंग्है धर्मे चाला गे नंगा गे कृपा हिके, नन्ना हिके, तो इन्ना ता उल्ला नू चैरो कोना नू नांग इन्ना जेकासे सिंधु घाटी मोहनजोदड़ो ती आ डहरे ती नंगा रोहिदास होते हुए पृथ्वी नगर, हल्दी नगर मते नांग नागपुर नू बरचकत और नंग्है मुला भइयोर संगे नांग संगे लक्कत और आर नंगा होरमा गे और इन्ना आर नंग्है संगे मूली ती, बांदा ती, जोर का काम कर रहा है। और इन्ना जय धर्मे। तो इन्ना जतरा खुटा शक्ति खुटा अड्डा नू मुड़मा जतरा गही सुअवसर पर एन जागरे धर्म बाबासिन बओन कि इन्ना ता जो बेड़ा नू, दव बेड़ा नू नीन संदेश चिआ, एकासे नम्है समाजन ओड़ना रई, नम्है पाड़ा व्यवस्थान ठीक नन्ना रई, अदिगी नीन छोटा सा संदेश चिआ। और जमे जमा जय धर्म। जय धर्म। और इन्ना नाम इसन खुखरा परगना परंपरागत जे नम्है खुखरा राजी बअदत असन नम्है जतरा शक्ति खुटा मुड़मा स्थल नू बरचका नंग्है होरमा आदिवासी समाज, कुँड़ुख़ समाज, देश विदेश ती जितना हेद्दे गेछन ती होरमा बरचका एंग्है आदिवासी समाजन होरमारिन बहुत बहुत दव बागदन और होरमारिन जोहार नन्दन। एन्नेम नमा गे होरमा आदिवासिर गे चाहे आदिवासी एकसानुम रअनर और अगर आदिवासिर गही धरोहर अड्डा रई, असन नमा एन्नेम होरमर गे जुमुर जुमुर काना गही जरूरत रई और नम्है पुरखर गही चिच्चका धरोहर बरकरार उइया खतरी नमा गे होरमर गे साल नू ओंघन जरूर मिलना चाही और अपन दुख सुख उर्मी चीजन नमा गे बतियाना चाही। बात नन्ते रअदत तब इन्द्रिम गही समाधान मन्नी और मला तो नाम जिया भितरे उइदत तो कभी समाधान मा मनी। से ले खीस खोप नेका हूँ इन्ना घुमला नू मा उइना चाही और एकअम नमा अगर दुश्मनी भी मोड़ ओचकादत एड़पा नू नाम रोज झगड़ा भी नन्दत, लेकिन इन्ना गही उल्ला नू नमा गे होरमर गे समरना गही तली और नमा गे दव उल्ला सोचार की इन्ना मुड़मा जतरा शक्ति खुटा नू बरअर की नमा गे साल भर गही हुरमी रोग पाप गही लेके शक्ति सवंग गही लेके हुरमी गही दया दृष्टि नेअर की नम्है शक्ति खुटा जतरा स्थल मुड़मा नू और चाला आयो धरती, नम्है धरती आयो गही हेडमूली नू कालर की नमा गे होरमर गे ओन्टे एकजुटता एदना गही जरूरत हिके। और एन उम्मीद नन्दन कि नम्है आदिवासी समाज गे उन्दुल ओन बेड़ा जरूर बरओ, जे पुरखर नम्है राजिन उइकर रहचर एकासे संवरा सजबार की पड़हा गही माध्यम ती आ पड़हा नू जरूर उन्दुल नम्है समाज बरओ और उम्मीद नन्दन कि बहुत चाँड़े बरओ और इकला नम्है राजी वापस बरओ, अउला नम्है पड़हा शक्ति सशक्ति मनो और नम्है राजी बरओ। औंगे एन और ओहन बआ चाहोन कुँड़ुख़ समाज ती, आदिवासी समाज ती, चाहे आर एकसानुम रअदत, आसाम, भूटान, बंगाल, उड़ीसा, चाहे देश विदेश नू रअदत, लेकिन ओंगोन जरूर साल भर नू जतरा शक्ति खुटा स्थल मुड़मा नू बरना गही जरूरत हिके। और इन्दम बअर की एन एंग्है सौंसे आदिवासी समाजन एंग्है तहे दिल ती और ओहन जय जय जोहार, जय धर्मेस, जय जोहार। तो इन्ना आसाम तरती हूँ शक्ति खुटा दर्शन नना गे बरचका रअनर, ईर गही जो संदेश रई, आ संदेशन एन मेना बेद्दोन और एकासे लग्गा अदिन तेंगके नीम, है ना, दगे। जय धर्मेस, मोर नाम अरुण उराँव हिके, मैं असम से हमरे आई, बहुत संख्या में आई हमरे, तो ये मुड़मा स्थल में हमरे आई लगातार आते आई, 3 साल होइ गेला, तो आगे हमरे नी जानत रही मुड़मा सरना धर्म के, तो एखन जाने पारत ही, तो लगातार 3 साल हमरे बहुत संख्या में आते आई और आते रहबे और हमार आसाम में भी सरना धर्म को फैलाए के लगे, सरकार के भी जानाए के लगे। बहुत समस्या है हमार आसाम में आदिवासी के विषय लेके। हमरे आदिवासी के आसाम में दर्जा नहीं, आदिवासी के दर्जा नहीं चाहिए। सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट हमें आदिवासी के नाम से हमें नहीं पाती, ई टाइप के नाम से हमें पाती। वो भी यहाँ झारखंड सरकार भी हमें के तनिक सहाय करे के लगे। हमें बहुत कष्ट में आही आसाम में। तो वही टाइम में कहे खोजत हूँ कि हमें के सुविधा मिले के लगे। यहाँ झारखंड में तो एसटी है, हमें के तो ओबीसी हुआ, होलो भी अपन सुविधा हमरे अपन जात के सर्टिफिकेट नहीं पाते हैं। वो मैं झारखंड सरकार के भी कहूँ तो वही है, हमें के जाते सहाय करो। वहाँ भी हमें के बहुत संख्या में यहाँ हमें कम से कम 20-30 लाख मन है हम आदिवासी। तो यहाँ से भी तो नहीं देखे के लगे, उतने कहलो मैं। हमें के चितरंजन उराँव के यूट्यूबर के धन्यवाद देता हूँ। अरे जय धर्मे, जोहार। जय धर्मे से नू जितना बरचका रअनर होरमारिन बहुत बहुत धन्यवाद बअदन। और इन्ना समाज सेवी सुनील धर्म बाबासिन आसिन बओन कि इन्ना जतरा की शुभ अवसर पर छोटा सा संदेश चिआ। हाँ, तो इन्ना जितना भी यह मुड़मा जतरा, ऐतिहासिक जतरा नू बरचका, इन्ना आयंग बंग होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना मेला नू, मतलब जतरा नू बरचका जितना भी आसाम, भूटान, बंगाल, तो जितना भी नम्है पहिया बरचका, होरमर गही अच्छा व्यवस्था इसन मना लगी रई, नम्है संचालक समिति अज्जु ती, और जितना भी आसाम ती, भूटान ती, उड़ीसा ती, छत्तीसगढ़ ती, और उत्तर प्रदेश तरती हूँ नम्है समाज ता आलर बरचका रअनर, आर होरमर गही विधि व्यवस्था अच्छा से नंजका रई, या किसी तरह की कोई भी प्रकार की मतलब आर गही असुविधा मा मनो। और होरमारिन बओन कि नम्है झारखंड राजी नू जिस तरह से मतलब नम्है शक्ति खुटा रई, अदिन ओन्दुल एरा बरनर, तो आ पहियर ले नमा ले होरमर ले दव लेखा आरिन एरना गही जरूरत रई। और ई संदेशन काला कि देश विदेश ती बरचका रअनर, नम्है संदेशन आर हूँ असन बीजना गही काम नना लक्कर रअनर, होरमारिन नम्है सौंसे जिया ती जय धर्मे। जय धर्मे।